महल के नीचे ही पीपल को पेड़ हो, जणा पीपल के पेड़ के नीचे एक बुढ़िया माई ही जको आपको डोरा आर देवे ही और लुगायां है जको बठे बांका डोरा लेर कहानी अर कथा सुणे ही। जणा बा राणी नीचे आपको झरोखा मांकर देखी, देखी तो आपको दासी ने भेजे कि भाई जा देख रा क्यांकी भीड़ लाग री है, लुगायां के कर री है पीपल के नीचे। जणा बा दासी जावे, जणा पछे पूछर आवे, जणा आपको राणी ने आके केवे कि राणी जी, नीचे तो दसा माता की कहानी केवे, कथा सुणे, डोरा लेवे ही। जणा बा राणी है जको आपको बिने बुढ़िया माई ने ऊपर बुलावे, ऊपर बुलावे जणा पूछे कि भाई ओ व्रत कयां सी करे, कद करे? जणा बा बुढ़िया माई बतावे कि होली आले दिन बे डोरा और आखा और हल्दी की गांठ लेके जाई और होली के जळ मांकर तो काढ़ ल्यावे और पाछे डोरो बणावे 10 तार को। और होली के 10 दिन बाद इको दसा माता को व्रत आवे जको करे, नियम विधि विधान ऊं कहानी और कथा सुणे और डोरो आपके 10 गांठ लगार आपको गला में पहरे। जणा बोली कि ई कहानी कथा और के हुवे? जणा बोले अन्न धन लक्ष्मी और अपनी जो घणी मिले और दसा है जको सावळ चालबो करे। जणा बा राणी बोली कि ठीक है बुढ़िया माई, मैं भी करूँगी। जणा आपको राणी भी है जको पूरे नियम विधि विधान और आपको कहानी और कथा कही सुणी र आपको भाई 10 गांठ लगार और डोरो ले लियो। डोरो ले लियो जणा थोड़ी देर बाद राजा जी आया। राजा जी आया जणा बीके गला में हीरा और मोती और पन्ना चमके। बांके बीच में ही एक वो पीला रंग को साधारण सो डोरो देख र भाई राजा जी ने तो भाई लाग्यो कि भाई राणी का के बात हुई जको डोरो और पहरे है, इतना हीरा और मोती सोना चांदी होता सोता। जणा वो राजा जी बोल्या कि राणी जी, इतना हीरा और मोती सोना और चांदी और लाल में ए सब डोरो इतनो साधारण सो बढ़िया कोनी लाग रियो। जणा बा राणी बोली कि नी, ओ तो म्हारो कथा को है, लेकिन राजा ने रीस आई जको आपको डोरो तोड़ दियो। डोरो तोड़ दियो जणा आपको रात ने राजा राणी आपको सोया, सोया जणा राजा जी के सपना में आया दसा माता, जको स्वप्न देख्यो राजा कि एक बहुत ही फटा पुराना कपड़ा में बुढ़िया माई है जको बा तो महल के अंदर आवे और बहुत ही सुंदर सुशील और लाल कपड़ा पहर्या, गहना सजी धजी एक बहुत ही सुंदर लुगाई है जको आपको भाई महल हूँ बाहर जावे, लक्ष्मी रूपी। जको बा तो महल हूँ बाहर जावे और बा बुढ़िया माई है जको फटा पुराना कपड़ा में दरिद्र रूप में मायने आ रही है। जणा राजा जी सुबह उठ र आपको आ ई स्वप्न राणी ने बतावी। राणी ने बतावे जणा राणी केवे कि थे डोरो तोड़्या, जणा अब दसा माता को आपां ने कोप मिलेगो। जणा पछे धीरे धीरे महल मालिया है जको झोपड़ी में बदल जाई, हाथी और घोड़ा है जको भाई बे आपको भाज जाई और रुपया न पैसा है जको माटी हो जाई, हीरा और मोती और पन्ना है जको बे कंकर पत्थर और कोयला हो जाई। जणा पछे घर को और आंगणो और कांगणो और चौकटा टेढ़ी और मेढ़ी होण लाग जाई। जणा राजा जी केवे कि भाई अब तो आपां अठे कोनी रह सकां, आपां तो आ नगरी छोड़ र कठीने और जाणो पड़ेगो ई पाप को प्रायश्चित करण ने। जणा आपको राजा राणी आपको नगरी हूँ निकल्या, नगरी हूँ निकल्या जणा बोल्या कि भाई पाप मेरो होयो, लेकिन तू मेरी अर्धांगिनी है, जणा पाप आप आधो आधो होगो, लेकिन अपने ई टाबर की के गलती है, जको टाबर ने नगरी हूँ निकलता ही नगरी के बाहर ही भील और भीलनी को घर हो, जको आपका टाबर ने भी भील और भीलनी के कने छोड़ दिया। बोल्या कि म्हाने एक पाप को प्रायश्चित करनो है, जको तू म्हारा टाबर ने साल भर राख, मैं वापस आऊंगो साल भर बाद में, जणा म्हे म्हारा टाबर ने वापस ले ल्यांगा। जणा बे भील और भीलनी बोल्या कि भाई ठीक है, म्हे राख लेस्यां। जणा भील और भीलनी भी टाबर ने राख लिया। राजा राणी है जको आपको आगे गया। आगे गया जणा एक सरवर की पाळ पर पूंच्या। सरवर की पाळ पर पूंच्या जणा आपको बठे ढावा धोई करी और राजा है जको राणी ने आपको तीतर ल्यार दिया, बोले राणी थे ई तीतर ने पका ल्यो। जको राणी है जको आपको तीतर पकाण लागी, जको दशा उल्टी चाले, जको उल्टी दशा कारण बे भुनेड़ा तीतर है जको बे ही उड़गा। जणा पाछा राजा आयो, जणा बोले पूछो कि बे तीतर, जणा राणी बोली कि भाई उल्टी दशा चाल रही है, जको बे भुनेड़ा तीतर ही उड़गा अपणा तो। जणा बोल्या कोई बात कोनी, आपको नाव धोई कर आपको भाई थोड़ी सी दूर चाल्या और भाई बेन की नगरी आई। बेन की नगरी आई जणा भाई बांको बेन को सेवक है जको आर कह्यो कि राणी जी, राणी जी, थांको भाई आ रह्यो है। जणा बा बेन है जको पूछे कि भाई कया की दशा में आ रह्या ही? जणा कहवे कि बहुत ही फट्यार पुराणा और बुरा हाल में आ रह्या ही, बुरी दशा में आ रह्या ही। जणा बा राणी है जको बेन है जको बा कहवे कि भाई अयां करो कि अठे महल में बुलास्यूं तो देवराणी जिठाणी के आगे मेरी तो हंसी उड़ेगी। जणा अयां करो बाने नगरी के बाहर पीपल को पेड़ है जको बठे ही ठहराओ, मैं बठे ही आऊं। जणा बे आपको बठे ही ठहर गया। बेन है जको आपको चावल और मूंग की थाली भरेड़ी लेर आई, जे बांका हाथ में देवे भाई, बा तो कीड़ा और मकोड़ा और भाटा और कंकर हो जाए। जणा बा भाभी बोली कि भाई आ म्हारी उल्टी दशा को है, जको ए मूंग और चावल है जका भी कंकर भाटा होगा। जणा बा भाभी है जको बठे पीपल के नीचे जको बा थाली है जको खाडो कर बाने बठे बूर दे, बूर दे जणा भाई आपकी बहन कनूं विदा लेर आपको आगे जाए, आगे जाए जणा आपको मित्र, धर्म को भाई हो जको मित्र हो राजा, जको बीकी नगरी में गया तो भाई बीकी नगरी को सेवक है जको वो कहे कि राजा जी, राजा जी, थाको मित्र आ रह्यो है। जणा वो राजा पूछे कि भाई कयां की दशा में आ रह्यो है? जणा वो सेवक है जको बतावे कि भाई बहुत ही बुरी दशा में आ रह्यो है, फट्या पुराणा कपड़ा और बहुत ही बुरी दशा है। जणा बोले कि ऐ करो कि मेरा पुराणिया महल में उतार दो। जको राजा रानी है जको आपको पुराणिया महल में गया तो बठे बीकी रानी को नौलखा हार टंग रह्यो, जको बा उल्टी दशा के कारण बठे ही मोर की चित्र लाग रह्यो, जको वो मोर को चित्र है, जको वो हार, नौलखा हार है, जको निगलण लागो। जतन ही बीके दमयंती की नजर गई, जणा बा नल राजा ने कहवे कि राजा जी, राजा जी, देखो ओ मोर है जको हार निगले। जणा बा नल राजा रानी है जको कहवे कि भाई अपनी उल्टी दशा है जको हार भी ओ मोर निगले। जणा बे दोनों है जणा आपको बोल्या कि अब अठूं चालना में ही भलाई है, नी तो आ चोरी और सी लागेगी। जणा आपको दोनों जणा भाई भी राजा जी हूँ आपको विदा होर आपको बठियूं आ जाई, आ जाई। जणा पछे आगे सी चाले जणा एक माली को बाग हो, जणा बोल्या भाई अठे थोड़ो सो जलपान कर ल्यां। जणा जावे जणा जई भी बाग में पग रखे वो बाग भी सूखण लाग जाए। तो ही वो माली है जको भाई बान जलपान करावे। जणा वो राजा रानी कहवे कि भाई बस ठीक है, इतनो सो जलपान कर लियो, अब म्हाने चालनो पड़सी, नी तो म्हाको बुरी दशा, उल्टी दशा को फर्क, मतलब तने भी देखनो पड़ेगो। जणा राजा रानी है जको भाई बी बाग हूँ बी माली कन भी विदा ले ली ही। पछे ऐ करता करता आपके सासरे जाए, सासरे जाए जणा वो नल राजा है जको कहवे दमयंती ने कि आपां है नी सासरे जा तो स्यां, लेकिन अपनी पहचान कोई ने बतावां कोनी। जणा नल राजा तो है जको आपको बी नगरी में जाके आपको कार मजूरी करण लागो और वा रानी है जको आपको घरे रह और मुंडो ढक र घूंघटो काढ़ र आपको भाई माय को काम करण लागी। 6 महीना रास्ता में बीत गा, 6 महीना आपको बे दोनों कार मजूरी कर, काम कर, आपको बठे बिता लिया। पछे साल भर बाद पाछी होली आई, होली आई र पाछी 10 दिन बाद ही दशा माता को और व्रत आयो, जको भाभ्यां और है जकी से आपको डोरा लेवे, कहानी र कथा कहवे। जणा बा भी दमयंती है, जणा दमयंती भी आपको नियम डोरो लियो और विधि विधान कथा और कहानी की और आपको 10 गांठ लगा र आपको डोरो पैर लियो। डोरो पैरता ही आपकी बीकी दशा है जको सीधी होगी, सीधी होगी जणा बीके डोरो और पैरा जितना में ही बीके माथा हूँ वो पल्लो है जको नीचे पड़ जाए, जको बीके तो चोटी में राजा महाराजा के घर की छाप लाग री। जणा बीकी माँ है जको देख ले बीके भाई वो पल्लो नीचे पड़ता ही कि भाई आ छाप तो राजा राण्या के मतलब बेटियां के बुआ के ही चोटी में रहे। जणा बा माँ है जको बीने जार पूछे कि भाई तू कुण है? जणा बा आपकी पूरी बात बता दे कि भाई ऐसी विपदा आई और बुरी दशा चालू होगी। और वो जणा आपकी पूरी घटना बता दे साल भर की। जणा कहवे कि भाई बेटी तू पहली बता देती। जणा बोली पहली बता देती तो पाप को प्रायश्चित कोनी होतो। जणा बोल्या कोई बात कोनी, तू पाछो व्रत कर लियो, डोरो पैर लियो और अब दशा माता को आशीर्वाद है जको बे माँ और बाप है जको नल राजा और दमयंती रानी ने खूब सारो धन दौलत, हाथी घोड़ा पालकी र खूब रुपया न पैसा, हीरा मोती लाल देर आपको विदा कर दी। विदा कर दी जणा थोड़ी सी दूर चालने करें जतना में माली को बाग आवे, माली को बाग आवे जणा दोनों जणा है जको आपको जी पग रखे, बाग है जको दुगुणो चार गुणो सो हरियो और भरियो हो जाए। जणा वो माली कहवे कि भाई पिछली बार आया जण तो भाई मेरो तो बाग ही सूख गो और अब की बार आया हो जणा वो बाग है जको चार गुणा हरियो होगो। जणा वो राजा रानी कहवे कि भाई जद म्हारी उल्टी दशा चाले ही, लेकिन अब सीधी दशा होगी। जणा अब बी माली ने घणो सारो नल राजा और दमयंती रानी है जको घणो सारो धन दौलत देर बी कन विदा हो जाई। पछे थोड़ी सी दूर चाले जणा बी मित्र की नगरी आवे। जणा वो सेवक है जणा पाछो कहवे कि राजा जी, राजा जी, थाको मित्र आ रह्यो है। जणा वो पूछे कि भाई कयां की दशा में आ रह्यो है? जणा वो सेवक बतावे कि बहुत ही भाई अच्छी दशा में आ रह्यो है, बैंड न बाजा न ढोल न हाथी न घोड़ा न पालकी न खूब अच्छी दशा में आ रह्यो है वे तो। जणा वो राजा जी केवे कि मेरे नयोड़ा महल में उतारो। जणा वो राजा नल और दमयंती रानी केवी कि नहीं, म्हे तो जठे पुराणिया महल में पहली उतरिया वठे उतरांगा। जणा बे आपको दोनों पुराणिया महल में जावे तो सीधी दशा आता ही वो मोर है जको वो हार निगले जको पाछो उगलण लागो। जणा वो हार भी राजा मित्र ने समझार बे दोनों बी कनूं भी विदा ले ली। जणा पछे आगे चाले थोड़ी दूर में जतने बैन की नगरी आवे। जणा बैन को वो सेवक है जणा पाछो केवे कि भाई रानी जी, रानी जी, थांको भाई आ रियो है। जणा वा बैन पाछी पूछे कि भाई कयां की दशा में आ रिया ही? जणा वा सेवक केवे कि भाई बहुत ही अच्छी और बहुत ही सुंदर दशा में आ रिया ही, हाथी और घोड़ा और पालकी और बैंड और बाजा और सो क्यूं लेर आ रिया ही। जणा बोल्या कि मेरा महल में लेर आओ। जणा भाई और भाभी केवे कि नहीं, म्हे तो जठे पीपल कने उतरिया पहली बठे ही उतरांगा। जणा बे दोनों जणा बठे ही जावे। जणा बैन पाछी आवे, पाछी आवे जणा आपको बैन ने भी घणो सारो धन और दौलत देवे ही, और बी खाडा में जको बूरियो जको भी हीरा, चावल और मूंग बे भी हीरा और मोती बण जाई। जको बे भी भाभी है जको खोद निकाल वा थाली भर बी बैन ने दे दे और पाछे बी बैन कन भी विदा ले। विदा ले जणा आपको बठीऊँ चाले जको थोड़ी दूर चाले जतने में भाई भील और भीलनी को घर आ जाए। जणा बे केवे कि अपना टाबर ने आपां ले ल्यां, लेकिन बीके भील और भीलनी के साल भर में बी टाबर के प्रति मोह आ जाए कि केवे कि अब मैं तो टाबर दूं कोनी, वो तो मेरो ही है। जणा पाछे बठे आसपास का जो लोग हैं वे भेळा हो जाई। जणा केवे कि भाई थे जो साचो है दशा माता बीको ई पक्ष लेगी। जणा भीलनी ने और दमयंती रानी ने खड़ी कर दी और दशा माता को नाम लेवन, जको दशा माता को नाम लेता ही रानी के छाती हूँ दूध की धार निकले, जको बी टाबर पर जार पड़े, जको सही सनी विश्वास हो जाए कि भाई ओ रानी को ही बेटो है। जको पाछे बे राजा और रानी है जको आपका बेटा ने ले ली और बी भील और भीलनी ने घणो सारो धन और दौलत दे दी। और भील और भीलनी के दशा माता की कृपा हूँ 9वां महीने ही वांके भी औलाद हो जाए। जको पाछे बे बी कनूं भील और भीलनी कन आपका टाबर ने ले बी कन भी विदा ले ली। विदा ले ली जना आपको पाछे आपकी नगरी में जाई पूछे तो बे नगरी है जको आपको हरी न भरी हो जाए और महल मालिया जका झोपड़ी होगा जको बे पाछा महल मालिया हो जाए। बहुत ही सुंदर जगमग जगमग करण लाग जाए, हीरा और मोती, सोना और चांदी और अन्न धन का भंडार लाग जाए और पूरी नगरी है जको जगमग जगमग करण लाग जाए। और दशा माता का आशीर्वाद अन्न धन का भंडार और चारूं मेर हरियाली घणी हो जाए और दिया की रोशनी और पूरी उजाला हूँ भर जाए वा नगरी। जको राजा रानी है जको पूरी नगरी में हेलो करवा दी कि सही भाई होली के 10 दिन बाद दशा माता को व्रत आवे, जको होली की जल माकर डोरा आखा र हल्दी की गांठ काढो और 10 गांठ लगार 10वें दिन पूरे विधि विधान हूँ पूजा और पाठ विधि विधान हूँ कहानी और कथा सुणो और सही लुगायां है जको दशा माता का व्रत करो, डोरा पहरो, पूरी नगरी में हेलो करवा दियो। और रानी भी है जको आपको हर साल आपको दशा माता का विधि विधान हूँ कहानी कथा सुणर डोरा लेण लाग गई। दशा माता जै बां पर विपदा आई, बां की तो कोई परी मत गेरीजो और बाने सुख और शांति समृद्धि और धन और वैभव और बांकी दशा सावळ करी, बां सखी राखीजो। दशा माता कहता न सुणता न हुंकारा भरता ने दशा माता सखी मनोकामना पूर्ण करीजो। बोलो दशा माता की जय।